चोरी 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 बंधना बंधाए रे। अब मैं देखता हूँ। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, जैसे कि जानत हवव, एक फिल्म हे जे मया बिना रहा नहीं जाए। एकर ट्रेलर हा बहुत दिन बाद लॉन्च होइस हे संगवारी हो। आज बहुत झन मन बोलत हवे देखे नहीं जान, बहुत झन मन बोलत हवे देखे जाबो। कल ही आप मन देखे हो यहाँ पे पोस्टर ला श्याम टाकीज से हटाए जात रहिस हे। काबर ट्रेलर ला देख के पता चलत हे संगवारी हो, पिक्चर म सस्पेंस पूरा भर दे हे संगवारी हो। कई झन मन ला बहुत उम्मीद रहिस हवे कि शादी वाला सीन देखे बर मिलही, लेकिन ट्रेलर म संगवारी हो ब्रेकअप हो गे तैसे लागत हे। पिक्चर अभी बाकी हे, अभी तो सिर्फ ट्रेलर आ हे। अभी तक तो मोला ट्रेलर म कोई ऐसे चीज नहीं दिखिस। हाँ, लेकिन एक चीज मोला जरूर दिखिस, दो हीरो दो हीरोइन के रोल हे संगवारी हो एमा पिक्चर म। हाँ, जैसे कि जानत हव, मया के पाती वाला पिक्चर म। ते काली नेहरू गार्डन म मिले बर आबे, मैं नहीं जान। अब ओमा भूपेश कुमार हा साइड रोल के काम करे हे कि मेन रोल के काम करे हे, ये तो पूरा पिक्चर ला देखे के बाद पता चलही संगवारी हो। जेमा एक झन इंस्टाग्राम के हीरोइन घलो हा लकर धकर आ गे हे दादा पिक्चर म। जैसे कि आप मन ला मैं हमेशा बोलत रहथव, इंस्टाग्राम चलाथव, रील बनाथव, त वीडियो ला शेयर करे करव। चोरी चोरी बंधना बंधाए रे, मया पीरित के धुन गुंगवाए रे। दादा, हीरो के ठिकाना नहीं हे कहत हे, सिंगल हड्डी वाला ला हीरो बना दे कहत हे। पिक्चर जाके देखबो तब पता चलही संगवारी हो। वैसे तो मैं हा ट्रेलर ला एकदम ध्यान से देखत रहे हूँ, लेकिन मोला तो पूरा सस्पेंस म बांध के रख दिस। ट्रेलर म ऐसे कोई जगह नहीं दिखिस मोला, जहाँ पे आपत्तिजनक कोई सीन देखे बर तो नहीं मिलिस हे। हाँ, लेकिन संगवारी हो, करण ह किरण संग नाचत जरूर रहिस। का पता पिक्चर म शादी हो हे कि नहीं हो हे, पिक्चर म मया हो हे कि नहीं हो हे। मया पीरित के धुन गुंगवा। वैसे तो ट्रेलर ला देख के पूरा पता चल जाथे संगवारी हो कि पिक्चर ह कैसे होने वाला है। तो जल्दी जावा और ट्रेलर ला देख के बतावा। लकर धकर दादा हो, यहाँ वहाँ के जात ले।